टेम्पू से आवता रे सैया तू टेम्पू से अगिल का राजू हेने आवा। अरे तनी बाला मुआ के नीमन से बोलावे के चाहिए। हेने आवा। आ काहे भन भना तारू का बात बा? का बात बा? त्रिभुवन के काहे मारला हो? त्रिभुवन के एक थप्पड़ मरलस तब ओकरा प्यार के भूत तोरा दिमाग से ना गइल। अरे उ लंगोट के ढीला बा। चुप, एकदम चुप, बेशरम। हम पूछे तानी तू के हवा बीच में बोले वाला, हमार बीच में आवे वाला? उ हमार होखे वाला मर्द हवे। उ चाहे हमरा के मारी काटी पीटी कुछो करी, तू के हवा बोले वाला? हाँ, हम तोहरा से प्यार करीले। दूर हटा हमरा से। देखा मीरा, तोहार मामो तोहरा के भूसा के थारी बैठा दी और ऐसे भी मर्द के काम 40 में खाली हो जाला। खाली होकर दहिए पहलवानी वाला बा, खत्म बाबू अंदर से। और उ पहलवान तोहरा के कहियो खुश ना रख पाई, उ तो के कुछ कर ना पाई, बुझा गई?